नमस्कार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। अभी हमन उपस्थित हन कवि सम्मेलन में, अउ अभी छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय कवि जेकर से हमन आप मन के बात कराने वाला हन, मिलने वाला हन। जय जोहार सर। जय जोहार। सर, आपसे मिल के बहुत हमन ला अच्छा लगिस। हमर मन के सवाल ये है कि छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़िया लोगन मन ह, युवा मन ह छत्तीसगढ़ी बोले म लजाथे, एमा आप मन के का विचार रखथो आप? देखो, का है, सब झन अपन लइका ला अंग्रेजी स्कूल में पढ़ाथे। जी, जी। ठीक है ना? हाँ, हाँ। सब झन, तहूँ पढ़ात होबे, या नहीं तोर बिहाव होही, ओकर बाद लइका ल पढ़ाबे अंग्रेजी स्कूल में। हाँ, हाँ, हाँ। लइका ल पढ़ाओ अंग्रेजी स्कूल में अउ तुम सोचो कि छत्तीसगढ़ी में गोठियाए, ये संभव नहीं है। पर सबले पहिली छत्तीसगढ़ी ला अपन घर में लाए ल पड़ही। पाँव पड़त हूँ ददा, पाँव पड़त हूँ दाई। जेन दिन लइका मन ये बोले लग जही, good morning, good evening, good afternoon, good night, येला बंद कर दिही, तब छत्तीसगढ़ी के विकास होही। छत्तीसगढ़ी एक अइसन भाषा है, जेन बहुत समृद्ध है। मैं बतात हूँ, छत्तीसगढ़ी में कुछ शब्द अइसन हैं, जेन न अंग्रेजी में, न फ्रेंच में, न लैटिन में, कोनो में ओकर समानार्थी शब्द नहीं है। छत्तीसगढ़ी में भोकवा, भोकवा मीन्स भोकवा, ओकर कोई अंग्रेजी, हिंदी में कोई शब्द नहीं है। जोजवा, भसरंगले, छत्तीसगढ़ी में बहुत शब्द है। इतना रिच है, इतना माई कोठी भरे है छत्तीसगढ़ी के, कि अगर ओला सहेजही तो बहुत बड़े साहित्य है छत्तीसगढ़ी में। और आज जेन है कवि सम्मेलन नहीं रहिस हे, ये हर सम्मान समारोह है, संस्कार भारती और दू संस्था मन के। हाँ, हाँ, हाँ। तो सम्मान ले बर आए रहे हूँ मैं। कल मैं हैदराबाद में रहे हूँ, कवि सम्मेलन रहिस हे कल, और आज सुबेरे मैं वहाँ ला आए हूँ। क्योंकि ये छत्तीसगढ़ एक अइसन राज्य है, मैं आप ला बतात हूँ, मैं हमेशा कहिथौं, मंचों में कहिथौं, सबो जगह कहिथौं कि दू पहाड़ा ला चार बार पढ़, अमटहा भांटा खा, मुनगा ला चुचर, राजिम में नहा के डोंगरगढ़ में चढ़, एला कहिथे बाबू छत्तीसगढ़। ये छत्तीसगढ़ है, गर्व हमारा, गौरव अपना, छत्तीसगढ़ के वासी हैं, मिलजुल कर के शीश नवाओ, छत्तीसगढ़ की माटी है। धन्य धन्य ये धरती जिसमें कौशल्या ने जन्म लिया, सीता का वनवास हुआ तो इस माटी ने शरण दिया। ये दक्षिण कौशल कुशावर्त, सिरपुर इसकी राजधानी थी और कलचुरियों ने राज किया था, इसकी एक कहानी थी। ये वाल्मीकि की तपोभूमि तुरतुरिया गुण गाती है। अब दोनों हाथ उठाकर बोलो, छत्तीसगढ़ की माटी है। छत्तीसगढ़ संदेश से ना तोर? हाँ, हाँ, छत्तीसगढ़ संदेश बर, हाँ। छत्तीसगढ़िया संदेश बर मोर बहुत बहुत शुभकामना। छत्तीसगढ़ महतारी के प्रणाम करत हौं। छत्तीसगढ़िया मन ला, 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन ला जय जोहार। सर, जैसे कि अभी हमर छत्तीसगढ़ ला बने 24 साल हो गए हे, बट छत्तीसगढ़ी हा हमर टेक्स्ट बुक में नहीं आ पाइस, एजुकेशन सिस्टम में नहीं आ पाइस, हमर काम काज में नहीं आ पाइस। एक कवि के रूप में एला आप का देखथो? कवि के रूप में तो छोड़, मैं छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग के सचिव रहे हूँ, हाँ, हाँ, हाँ। है ना भाई? हाँ। 2008 से 2018 तक। हाँ, हाँ, हाँ। मोर लड़ाई यही रहिस हे कि छत्तीसगढ़ी को पाठ्यक्रम में शामिल करो, छत्तीसगढ़ी को राजकाज की भाषा बनाओ और छत्तीसगढ़ी को आठवीं अनुसूची में शामिल करो। वो तीनों मांग 10 साल तक मैं चिल्लाए और अभी भी खड़े हैं। अब वो मांग अभी भी खड़े हैं। जेन दिन छत्तीसगढ़ी आठवीं अनुसूची में आ जाही, जेन दिन छत्तीसगढ़ी राजकाज के भाषा बन जाही, मंत्रालय में आदेश जारी होना चालू हो जाही, और जेन दिन छत्तीसगढ़ी हर हमर विधानसभा में बोले जाही, हमर 90 विधायक हे, सबो छत्तीसगढ़ी जानथे, तो आज छत्तीसगढ़ी के उपयोग व्यापार करे बर अउ वोट मांगे बर होथे। छत्तीसगढ़ी सही बात है। बस दुए काम में आथे छत्तीसगढ़ी ह। तो छत्तीसगढ़ी जेन दिन हमर व्यवहार में आ जाही, हमर राजनीति में आ जाही, हमर मंत्रालय में आ जाही, पाठ्यक्रम में आ जाही, आठवीं अनुसूची में आ जाही, तो छत्तीसगढ़िया संदेश ला दोबारा पूछे बर नहीं पड़ही कि छत्तीसगढ़ी कहाँ है। सर, नमस्कार। सर, एक लास्ट क्वेश्चन ये है कि जैसे कि अभी आठवीं अनुसूची में आ नहीं पाइस हे, तो एकर कारण आप का देखथो? अउ एकर अलावा भी एक सवाल ये भी है देखो, कि हमर छत्तीसगढ़िया लोगन मन ला, युवा मन ला आप मन का संदेश देना चाहो एकर लास्ट? देखो, युवा मन ला संदेश के बात नहीं, 10 सांसद हमारे भारतीय जनता पार्टी के, एमन ला लोकसभा में उठाना चाहिए। जब, मतलब, अभी भोजपुरी, छत्तीसगढ़ी एमन वेटिंग में है, हाँ, हाँ। है ना भाई? हाँ, हाँ। जब मैथिली घलो छत्तीसगढ़ी एमा राजभाषा ओमा आ गया आठवीं अनुसूची में, तो छत्तीसगढ़ी भी आ सकत है। थोड़ा प्रयास करे के जरूरत है। और ऊपर दिल्ली में, यहाँ नहीं हुआ है। हाँ, हाँ। आठवीं अनुसूची बने के काम रायपुर में नहीं हुआ है, दिल्ली में होथे। तो दिल्ली में सब सांसद मिल के जाएं, बोलें, सही बात। भाई हमारी भाषा को आठवीं अनुसूची में शामिल करो। तब आठवीं अनुसूची में शामिल होही, वो दिन शामिल होही, तो सब कुछ फिर ठीक हो जाही। सही बात है। है ना? नमस्कार। सर, अभी छत्तीसगढ़, ये जो हसदेव के जो तेजी से जंगल कटत हे, इतना बड़े जंगल कटत हे, ओमे आपके का राय हे? देखो, जंगल चाहे हसदेव के हो, चाहे जशपुर के हो, चाहे सरगुजा के हो, जंगल तो कटना नहीं चाहिए। छत्तीसगढ़ी के पहचान, छत्तीसगढ़ के पहचान जंगल हे। ये जंगल के रक्षा करना हमर कर्तव्य हे। हम लिखबो, पढ़बो, कविता कहानी लिखबो ओकर बर, लेकिन करे के काम तो नेता मन के हे, ओला बचाए के काम तो नेता मन के हे। नेता मन ले गुहार लगाबो जाके, जंगल ला बचाओ भाई, जंगल ला नहीं बचाओ तो देखत हस 46 डिग्री, 47 डिग्री टेम्परेचर ओकरे कारण हे। कांग्रेस और भाजपा दोनों के शासन में तेजी से ही काम चलते हावे अभी। हाँ, तो ये जेन हे पार्टी विशेष के बात नहीं हे, जेन हमर काम करे तेन हमर हे, सीधा बात हे। जंगल नहीं कटना चाहिए, चाहे कोनो पार्टी सरकार में रहे, और अपन बात ला, अपन समस्या ला सही जगह तक पहुँचाए जाही, बोले जाही। हमरो बात थोड़ बहुत सुनथे मन, हमू बोलबो कि जंगल ला बचाओ भैया कहिके, ठीक है? हाँ। छत्तीसगढ़ी बोले बर लजाना नहीं चाहिए, एकर बर का बोलहू युवा? देखो, ऐसे है कि छत्तीसगढ़ी, मैं तो सब कुछ छत्तीसगढ़ी करथौं, बोलथौं भी, सब भी करथौं, देश विदेश में घलो बोलथौं, लेकिन अब धीरे धीरे लइका मन लजाना कम करत हें, छत्तीसगढ़ी अब बोलना चालू कर दे हे। और धीरे धीरे अपन लइका संग त छत्तीसगढ़ी में गोठिया, सबले पहला काम हे। अपन भाई, बहिनी, दीदी, चाची, मामी, काकी, नानी, सब संग घरे में छत्तीसगढ़ी गोठियाबे। अभी तो तैं, अभी के जेन नया लइका आत हे शहर वाले, ओला बोलबे, "एक कोरी दे दे तो," तो बोलही, "एक कोरी मीन्स?" वो एक कोरी नहीं जाने। तो ये ला जनाए बर आप ला घर में लाए ला पड़ही छत्तीसगढ़ी ला, तभे होही। ठीक है, धन्यवाद। जय जोहार। एक फोटो ले लेना सर, एक फोटो दे दीजिए।